तो संगवारी हो, ये हरे मोर शादी के चुन्नी और ये हरे लटकन और ये हरे मोर शादी के लहंगा और ये हरे ओकर ब्लाउज और ये हरे मोर शादी के जोड़ा के ब्लाउज और ये शादी के साड़ी और ये हरे मोर शादी के चुनरी। तो बने रहो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में आप मन ला आगे डिजाइन देखे बर मिलही। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज के जो हमर व्लॉग वीडियो है ना, वो बहुत ही ज्यादा स्पेशल है। और स्पेशल काबर है संगवारी हो, वो ला बतात हूँ। काबर कि आज मोर संगवारी मन ला मैं हा अपन शादी के जोड़ा और मोर रिसेप्शन के लहंगा ला आप मन ला दिखाने वाला हूँ। तो संगवारी हो, आप मन हमर व्लॉग वीडियो में बिना स्किप करे बने रहू, ठीक है? तो चलो फिर आज के व्लॉग ला हमन स्टार्ट करथन। आज फिर से मोला रात को परेशान करत है वीडियो बनाबो करके। अब अपन ह देखो कितना मस्त तैयार हो गए भैया। रात को कितना बजे आप मन ला दिखावत हूँ, है ना? रात के 10:45 को मोला वीडियो बनाए बर, चंदा जी वीडियो बनाबो करके। काबर कि संगवारी हो, आज दोपहर में वीडियो ह शूट नहीं हो पाइसे ना, तो सोचे हो कि नाइट में ही शूट कर लेथों ऐसे करके। और कांता संगवारी हो, रिक्वेस्ट करूँ कि आप मन वीडियो ला शुरू से लेकर अंत तक बिल्कुल देखो, बिना स्किप करे, ताकि आप मन ला भी मोर शादी के जोड़ा और रिसेप्शन के जो लहंगा है वो अच्छा से दिखा पाऊँ और आप मन भी देख पाहू और मैं भी मया दुलार दूँ, जैसे कि आगे वीडियो में आप मन ह देते आए हो। संगवारी हो, हमर मन के वीडियो ह रात में अधिकतर ए सेती शूट होथे, काबर कि ये देखो, एक कूलर यहाँ पास है, एक ठो कूलर वो वाले कमरा में है और एक ठो कूलर ये वाले कमरा में है। तो कूलर ह एक साथ चलथे ना, त आवाज इतना ज्यादा करथे। और हमर घर हेवे थोड़ा से छोटे हेवे, त हमन ह इतना ही में, मतलब हॉल और कमरा में ही शूट करना रहिथे वीडियो। तो और गर्मी के भी दिन हरे, तो कूलर बंद भी नहीं हो सके। कूलर ला चालू रखना जरूरी छे, है ना, वरना गर्मी में हमन उसनाए कांदा जैसे हो जाबो। तो संगवारी हो, अतना रात के ना हमन साथ में हमार भांचा बिचारा भी जागत हे, ओहू ला दिखा, चला तो बेटा। चलो, अउ आप मन ला एक ठो और चीज दिखात हों। ए दे, रुक, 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 रुक। त संगवारी हो, एला पहचानो, एला पहचानो। एला आप मन पहले भी देख चुके हो, जो पुराना संगवारी मन ह, पहले हमन से शुरू से जुड़े हो संगवारी मन जानत भी हो ये कोन हरे करके। त बता देत हों, छोटे दीदी यहाँ के, ये हमर छोटे दीदी यहाँ के हरे, मोर भांचा हरे, मतलब चल, चल संगवारी मन जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। हाँ, एक बार और, एक बार और। जय जोहार संगवारी हो। हाँ, त हमर संगवारी हो, हमर भांचा ह थोड़ा से समझ नहीं है सही, लेकिन जय जोहार बोलत हे आप मन ला। तो चलो संगवारी हो, बिना टाइम वेस्ट आप मन के चालू करथन ब्लॉग ला। अब मैं तो बहुत ज्यादा एक्साइटेड हूँ, मैं सही बताऊँ। हाँ, आज कुछ स्पेशल चीज दिखाने वाला है। आप मन ला थंबनेल के जरिए तो पता लगी के होई कि का चीज दिखाने वाला है। तो संगवारी हो, फाइनली मोर शादी के जोड़ा और मोर पार्टी के लहंगा, वो दोनों ला डले हाँ। और जो मोर लिए ना बहुत ही ज्यादा स्पेशल है संगवारी, मोर लिए का सबो संगवारी मन के लिए, मोर दीदी बहनी मन के लिए ना, सबो के लिए बहुत ही ज्यादा स्पेशल रहथे। कारण कि हर एक शादी के जोड़ा ना हर एक बहनी के लिए बहुत ही ज्यादा इंपॉर्टेंट रहथे, चाहे वो कैसनो भी काबर ही मत रहे। पता है, जब हमन मन के मम्मी है ना, वो मन अभी तक अपन अपन साड़ी मन ला संभाल के रखे। काबर? काबर कि ओकर लिए बहुत ही ज्यादा स्पेशल है, काबर कि ओकर सुहाग के सबसे स्पेशल और पहला साड़ी आया रथे, है ना, ओकर लिए। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ, मोर मम्मी के शादी के जोड़ा अभी तक हेबे, अभी तक वो संभाल के रखे। जैसे ये ह बोलत ना कि अपन सब इम्पोर्टेंट रहिथे हर एक झन के लिए, त मम्मी भी वही इम्पोर्टेंट समझ के। अउ ना संगवारी हो, अउ बता देत हूँ, मम्मी हा दिखाइस भी है मोला, जब मैं आहूँ ना यहाँ शादी हो के बाद, ओकर बाद मम्मी मोला देखे से देख रही ना, ये हरे मोर शादी के जोड़ा, तो मैं यकीन भी नहीं करत रहे हूँ कि ये मम्मी के शादी के जोड़ा हरे करके। ओला भी फिर कभी दिखाबो आप मन ला, कैसे टाइप के रहिस ओ जमाना के। अभी तो शादी कार्ड बचे है और मम्मी के शादी के जोड़ा आप मन बोलहू ना, तो ओला भी दिखा देबो। लेकिन आप मन शादी के कार्ड इतना ज्यादा डिमांड करे हो, ओला भी दिखाबो, फिर कभी वीडियो लेके आबो, है ना। एला फिर ससुराल जाए ल पड़ही ना, हाँ, कार्ड लाए। ससुराल जाबो लगी तो एकर मैं थोड़ा सा ढेरियावत हूँ, लेकिन जाहूँ आप मन के लिए। तो ये देखो, अपन शादी के जोड़ा और लहंगा ला ये निकाल के रख डरे हे, अब एक खोल के दिखाही कैसे। हाँ, तो सबसे पहले ना मैं अपन शादी के जोड़ा दिखाऊँ, ताकि ये मोर लिए सबसे ज्यादा इम्पोर्टेंट है ना। एक खासकर तो एला मैं है ना, एकदम पहिने भी मन लगथे, पता है? हाँ। हाँ। लेकिन हैवी करके नहीं पहनत पाओ, हाँ, है ना? पीछे करके नहीं पहनाऊँ मैं। तो सबसे पहले एकर ब्लाउज दिखा देथों संगवारी हो। एकर ब्लाउज कुछ हैवी नहीं है, बस एकर बॉर्डर बस दे रहिस हे एकर ब्लाउज में ना, मैं भी एला ज्यादा हैवी नहीं बना हूँ। एकर पीछे के है और ये एकर आगे के। अरे पीछे के हरे, वो आगे के रहिसे। हाँ, ये आगे। हाँ। ये पीछे। हाँ, तो ओला आगे और पीछे बोलत हे। अच्छा, सॉरी, गलती हो गई, सॉरी। इतना एक्साइटेड मत रहा यार, जो कि उल्टा पुल्टा मत। एक्साइटेड में ही गलती हो जी मोर से। हाँ, आज एक ठो वीडियो भी आ रहिस मनोज डे के, एक्साइटेड में वो गलती कर डरे रहिस हे। का करबे, इंसान से ही गलती होथे ना। हाँ। माफ कर दो। ये पीछे हरे, ये आगे हरे। तो संगवारी हो, ये पीछे के डिजाइन हरे, जेला एमन ना मोला ही दे दे रहिस हे सिले के लिए, काबर की बोलिस हे कि जब ते अच्छा सिलथस अपन ब्लाउज, ते अउ अच्छा सिल सकबे। अगर दूसरा कर देबो तो फिर ओमन ह ढंग से नहीं सिली तो तोला पसंद नहीं आई, ऐसे करके तहीं सिले करके मोल दे रहिस हे, तेला खुद से मैं डिजाइन करे हूँ। तो संगवारी हो, घर में जब टेलर मास्टर है तो दूसरा जगह देस का मतलब? कैसे संगवारी हो, खुद एकदम एक से एक डिजाइन सिलथे, तो मैं बोला भाई अपन ब्लाउज में पड़ जी के, कम में नहीं पड़ जी। नहीं, नहीं, पैसा दे देबो करके बोले रहे, लेकिन नहीं लों करके बोले रहे। नहीं, दे रहिस मम्मी। है ना? दे रहिस बोलथे वो। काबर कि जो नियम है तेला करे लगथे संगवारी हो, भले अपन से सिलाई आथे या वो नहीं आए, लेकिन हमर जो फॉर्मेलिटी है ओला हम पूरा करबो, ये विचार रहिथे हमन के। एकरे कारण एला मम्मी पैसा दे दे रहिस हे, जब ये सिले रहिस अपने खुद के ब्लाउज, तब बोले। साड़ी के जो बॉर्डर है ना, वो बॉर्डर के हिसाब से मैं बॉर्डर बना दे रहे हूँ, ताकि थोड़ा से शादी के जोड़ा हरे, तो फिर थोड़ा से ब्लाउज थोड़ा अच्छा रही तो अच्छा लगथे ना, ओकर कारण। और एमा लगा दे रहे हूँ स्टोन, ये देखो। और कुछ नहीं, बस एमा हल्का से लटकन लगा दे रहे हूँ, काकि ओ समय थोड़ा से लटकन चलत रहिस हे, ऐसी झूमर लगा दे रहे हूँ। तो कुछ हैवी नहीं है ये ब्लाउज। हाँ, चलो अब साड़ी दिखा देता हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले ये साड़ी की बात बता देता हूँ। ये साड़ी है ना, अभी तक धुले नहीं है। ये दादा। पहिनेच कहाँ हो? तो एला ना संगवारी हो, एक बार मोर फेरा होइस ते दिन पहिने हो, और दूसरा ये मोर फर्स्ट एनिवर्सरी में पहिने रहे हो। हाँ। बस, ओकर बाद पहिनाएच नहीं है साड़ी है। संगवारी हो, बहुत कम झन हेबे जो अपन शादी के जोड़ा ला हमेशा यूज करत होही। मोर ख्याल से सबके संभाल संभाल के ही रखथे ओला, और एकदम इम्पोर्टेंट समय में, जैसे करवा चौथ हो गए या एकदम पार्टी वार्टी में ही लहंगा या साड़ी पहनत होही, काबर कि एला रखना रहिथे, इम्पोर्टेंट संभाल के रखना रहिथे पूरा लाइफ भर, है ना, पूरी जिंदगी भर। हाँ। काबर कि याददाश्त के लिए बहुत ज्यादा इम्पोर्टेंट रहिथे, एला जानत हो आप मन ह। तो का करबे संगवारी हो, बीच बीच में पति के एडवर्टाइज दे बर लगथे। यूट्यूब में जैसे एडवर्टाइज आथे ना, तैसने यहू ले लगथे, तेरे गाने यहू रख ले। वाह बेटा, एडवर्टाइज। मैं थोड़ा सा संगवारी मन से गोठ बात कर लेता हूँ, तबे तो एडवर्टाइज बोला था। नहीं, बिल्कुल कर सकता जी। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे एकर बॉर्डर है, है ना, प्लेन से ही, ज्यादा हैवी नहीं है। हैवी भी है संगवारी हो, समझू रे, एमा पूरा जरी लगे है गोल्डन के। अब पता नहीं कैमरा में अच्छा से दिखा थे कि नहीं, मने पूरा छोटे छोटे स्टोन लगे है, पूरा मोती लगे है। ओकर बाद यहाँ पे दे दे बहुत चौड़ा से पूरा भरे वर्क, यही पास सबसे ज्यादा मोला भारी लगथे, है ना। और जो मोर साड़ी है वो रेड कलर के है, और एक तरफ हल्का से गाजरी है, है ना, ये गाजरी है, ये डार्क लाल है, ओकर बाद अउ डार्क लाल है, मतलब तीन कलर टाइप में है। और पता नहीं कैमरा में कैसे लगत है, मतलब कलर कैमरा में तो पूरा लाले लगत है मोला। पूरा लाल लगत है। पूरा लाल लगत है। अच्छा, तो ये पर असलियत में ऐसे नहीं है, ये फीका है, ओकर बाद हल्का से डार्क है, ओकर बाद पूरा डार्क है, है ना। और बस छोटे छोटे वर्क हो है एमा, ये देखो, पहिने में बहुत सुंदर लगथे ना जी। एकदम अच्छा लगथे। तो संगवारी हो, अगर ए खासियत ये है कि अभी तक धुले नहीं है, जब से शादी हुए तब से 3 साल हो गए हमन के शादी होए। तो एक बार खोल के दिखा देता हूँ, पूरा तो नहीं दिखाता हूँ, काकि एकदम हैवी है ना। खोलबे त फिर से जमाबे लगही, कैसे? हाँ। तो संगवारी मन के लिए खोल के भी दिखा दे। खोल के, ए रे, इसने देखा। हाँ, मतलब एला देखा ड्रेस तो पूरा खुल के समझ जा साड़ी है अतना में, है ना? हाँ। पूरा ऐसने तो हेबे। पूरा भरा है इसने। तो संगवारी हो, हमर साड़ी जो है ना, ये देखो, पूरा ऐसी, पूरा साड़ी भरे। हाँ। और एला भी अपने चॉइस से ले रहिस हे, कैसे? हाँ संगवारी हो, एला अपने चॉइस से ले रहे हो। और एकदम हैवी भी लेत रहिस हे मम्मी मन हा, पर मैं एकदम हैवी ज्यादा पसंद नहीं करे हूँ मैं। हाँ, मैं सोची कि भाई ये पहिनना मोला है, जब जे दिन फेरा के दिन पहिनहूँ, चल नहीं पाहूँ ज्यादा भारी, त का करूँ, तेकर कारण थोड़ा से सिंपल, एकदम सिंपल भी नहीं है, पर जोड़ा जोड़ा ही होथे भाई, है ना। तो ये देख लो एक बार। सिंपल रही तब वो हर एक झन के लिए अपन शादी के जोड़ा इम्पोर्टेंट रहिथे, चाहे कतनो के रहा वो साड़ी है। तो संगवारी, हमन छोटे छोटे ऐसी वर्क मला दे रहे हैं, ज्यादा कुछ नहीं है वो, बस लेस है, है ना। तो ये शादी के जोड़ा ला अभी रख देथन साइड। संगवारी हो, हम के शादी के समय जब हम शॉपिंग करे हैं ना, तो हमन दोनों कोई मिल के शॉपिंग करे रहे हैं, अपन अपन कपड़ा ला। मोर कपड़ा ला ये चॉइस करिस हे, और मैं ओकर कपड़ा ला मैं चॉइस करे। ऐसे वो अपन कपड़ा ला दोनों के चॉइस से हरे, और मोर कपड़ा भी दोनों के ही चॉइस से हवे, दोनों के, लेकिन एक दूसरा के पसंद करके ले हन, और दोनों के मन पसंद से ही ले रहे हन हमन हा। तो ऐसे टाइप के हमन के चले रहिस शॉपिंग हा। तो संगवारी हो, एडवर्टाइजिंग खत्म हो चुके हवय, तो चलो अब देखथन नेक्स्ट। वाह बेटा, एडवर्टाइज, वाह। तो अब मैं दिखात हूँ मोर पार्टी के लहंगा ला दिखात हूँ, जेला मोर एला ना मोर ससुर जी, मतलब पापा घर के हे, वो पसंद करे रहिस हे, है ना? सबसे ज्यादा वो पापा को पसंद हे वाले हा। तो ओ समय का हे ना, मैं एकदम हैवी हैवी देख डले रहे हूँ करके ना, ओ समय थोड़ा सा, पर बाद में बहुत ही ज्यादा पसंद आइस हे। अउ चलो आप मन दिखा देथों, ये इस पे कितना तारीफ करूँ, कैसे निकाले बाद ही तारीफ होथे, तब थोड़ा ज्यादा अच्छा लगथे। तो सबसे पहले दिखा देथों मोर ब्लाउज ला, जो बहुत ही अच्छा है, वेलवेट के हरे हो, है ना। ये देखो संगवारी हो, ये हरे मोर ब्लाउज जो रेड कलर में है और वेलवेट के है। मोर ब्लाउज में कृपया थोड़ा से आप मन ध्यान मत दो। अगर संगवारी हो, अगर आप मन जानत हो ना, तो कमेंट में बताहू, तेकर बाद में बताहूँ। एकर ब्लाउज में कुछ मिस्टेक हेवे, आप मन बताहू कमेंट में का मिस्टेक है, है ना? हाँ। और बहुत बड़े मिस्टेक है, छोटे मोटे भी नहीं, बहुत बड़े मिस्टेक है। जान जाहू, अगर नहीं जानहू तो फिर बताओ भी। हाँ, बहन दीदी मन ह जान जही, है ना? तो संगवारी हो, एला भी मैं ही स्टिच करे रही हूँ। और ये जो पीछे के डिजाइन है, वो मैंने पीछे में चैन लगाए रही हूँ मैं, नग वाली स्टोन वाली, ताकि खाली अच्छा नहीं लगे करके नग में चैन लगे है। और ये तरफ थोड़ा सा लेस वेस करके डेकोरेट करे हूँ। और एमा मैं सामने में ही हुक लगा दे रही हूँ, ताकि चैन वाले जब पहनबे ना तो फिर बहुत सारा चूड़ी पहने लगथे, है शादी के समय में। तो काहे चैन वाले पहनबे तो घुसे में बहुत ही ज्यादा दिक्कत होथे, ओकर कारण मैं हुक वाला लगा दे रही हूँ। ये बस सिंपल से डोरी। तो मोर शादी के जो जोड़ा है ओमे और पार्टी वाले में, दोनों में एक ही लटकन लगे है, सेम सेम लटकन, है ना। तो ये हो गए एकर। और छोटे वाले आस्तीन बना दे रही हूँ। ओकर कुछ कारण रहिसे, लंबा जरूर पहनते हूँ मैं, पर कुछ कारण की वजह से ही आस्तीन ला मैं छोटे डे बना हूँ, है ना। तेला कर देता हूँ, ओकर बाद अब दिखा देता हूँ मोर चुनरी, जो मोर लहंगा के चुनरी है, ये लहंगा के चुन्नी है, है ना। एला खड़े होके देखा चल। संगवारी हो, ये हरे मोर लहंगा के चुनरी, जो बहुत ही ज्यादा सुंदर है, स्पेशल भी है और पूरा वर्क हो। ये देखो। ले ना वो पहिन के देखा। हाँ गा, मैं पहिन के दिखावत हूँ। ओहो, बढ़िया एक्टिंग करत हस रे। तो ये देखो संगवारी हो, कैसे लगत है? दुल्हन कस लगत है कि नहीं? एकदम मस्त। संगवारी हो, अगर फोटो रही, अगर हमर मन के पास, तो हम फोटो डाल देबो साइड में, कैसे? बिल्कुल। देखो संगवारी हो, अभी का है, आउट ऑफ कलर हो जावत है ना। है ना? एकर मजा नहीं आता। पीला कलर के साड़ी पहने हूँ और अगर रेड कलर के साड़ी पहने और वो पूरा नेट के है तोर चुन्नी, है ना? हाँ, और चुन्नी पूरा रेड कलर में है। रेड कलर में प्लस नेट में है, तो एक पीला कलर अंदर से दिख जावत है। और ये देखो, एकर हैवी है सबसे ज्यादा चुनरी मन हा। ये देखो, मस्त। और बहुत ही लंबा है, ये देखो, पूरा लंबा है ये चुनरी हा। एले बहुत, बहुत, बहुत लंबा है, ये देखो, यहाँ से स्टार्ट है। जो कि पूरा मोटी है, डूब जाथे एमा। मोटी है, नहीं डूबे, इतना छोटे नहीं हूँ मैं यहाँ, हो ना। तो एला लहंगा, एला दिखा लेव। अब दिखा देथों मोर लहंगा। ये मैंने लहंगा। ये तो बहुत ज्यादा अच्छा लगथे। एला ऐसे लगथे, कब खोल खोल के देखों, कब खोल के मैं पहनों, ऐसे लगथे। हाँ। तो संगवारी हो, ये हरे मोर शादी नहीं, रिसेप्शन के लहंगा हरे। ये देखो। ये देख लो, अच्छे से देख लो, ये रही लहंगा। तो संगवारी हो, ये हरे मोर लहंगा, जेला मैं यहाँ फिटिंग कर डले हूँ। यहाँ से देखो, पूरा कमर वमर में फिटिंग कर डले हूँ। मोला ही दे दे रहिसे फिटिंग करे बर ये चीज ला भी। अब घर में पास में हवे, त फिर ओकर फायदा तो उठाना चाहिए। अब ए तरफ में यहाँ चैन लगा दे रहे हूँ और हुक, ये दे, कमर बड़े छोटे होई, तेकर लिए भी दे दे हूँ जगह अपन, काबर की कभी भी इंसान मोटी हो सकथे और कभी भी पतली हो सकथे। और शादी के बाद तो इतना चेंज आते रहिथे, कैसे? हाँ, और शादी के बाद फिलहाल पतली हो गई हूँ, बता देत हूँ आप मन ला, मोटाई बिल्कुल नहीं हो। तो कैसे लगत है संगवारी हो मोर लहंगा हा, कमेंट करके बिल्कुल बताहू। और ये मोर लहंगा है, ये वेलवेट के है, है ना, रेड कलर में वेलवेट के है और गोल्डन के पूरा जरी मन है और पूरा स्टोन से जड़े है, बहुत भारी है संगवारी हो ये लहंगा। एला कब पहने हो जी? एला भी ज्यादा नहीं पहने, मोर फर्स्ट करवा चौथ में पहने और मोर रिसेप्शन में पहने हो। दो बार बस पहना है। दो बार यहू पहना है। और एला ना, एला मम्मी बोलथे पहन ले कर रीना, कहीं पार्टी वार्टी में जाथस तो, इसे करके। पर पता है ना, मात्र एकर कारण नहीं पहनो, काबर कि ना देखो, आजकल दुल्हन मन कॉफी कलर के या फिर ब्राउन कलर के, ये, मतलब और कोई दूसरा दूसरा कलर में पहनथे। अगर रेड कलर पहन लो, अगर खाना खाए, अरे दुल्हन यहाँ पे कैसे खाना खावत हे, ऐसे बोल यही ला दुल्हन समझ ली। दुल्हन समझ ली ना भाई, रेड कलर में पूरा रेड रेड पहने हो तो दुल्हन वही समझी। सही बोले। है ना, ओकरे कारण ये नहीं पहन पाऊँ, मिस करत हूँ। एक बार ऐसे ऊपर से ऐसे दिखा दे। ये लो। ये देखो संगवारी हो, कैसे लगत आप मन कमेंट करके बताहू। एक बार घुमा दे। ये पापा के भी चॉइस रहिस हे, सबसे ज्यादा मोटी के चॉइस रहिस हे, पापा के भी, पूरा घर के सब झन के चॉइस हरे हा। देखो कितना हैवी है, पूरा नीचे से लेकर ऊपर तक वर्क है, वो भी जड़ी वर्क है। ये दे। जड़ी प्लस स्टोन सब चीज हवे, सब चीज के काम होए हुए हे एकर लहंगा में। तो संगवारी हो, लहंगा ल तो दिखा लेव, अब दिखा देथों चुन्नी। चुन्नी। तो संगवारी हो, लहंगा के चुन्नी तो आप मन ला दिखाओं, पर ये का है ना, जब वो फेरा के लिए जब अलग से, अलग से चुन्नी ले रहिसे, वो वाले हरे। हाँ, अलग से चुन्नी ले रहिसे, जब शादी के जोड़ा देथे ना, ओकर साथ में ये वाले चुन्नी ला देथे। तो ये वाले चुन्नी एमन लाए रहिसे, एला लड़का वाले की तरफ से लाथे, है ना, लड़की वाले मन नहीं ले। अरे, जितना भी चीज है दिखाथस ना, सब लड़का तरफ से ही हरे। हाँ, मैं जाना था, नहीं चले हा। अच्छा, बताओ। कोनो ह तो है नहीं ले ऐसा ना। हाँ ना। बड़ा हुआ। बड़ा बोला। लड़का वाले मन लेथे, बोलथे। तो संगवारी हो, ये बहुत ही ज्यादा हैवी है मोर वाली चुन्नी हा, काबर कि एमा ये भी नेट के, तेकरे कारण मोटी हा, पूरा आर पार दिखत है पीला पीला। नहीं, तो एमा ना संगवारी हो पूरे देखो। आप मतलब फोटो लगा दो संगवारी हो, ओमा ज्यादा पता लगही कैसे टाइप में रे, मतलब कैसे टाइप के लुक मारतिस ओ समय, है ना? तो अभी देख लो सिर्फ अपन चुन्नी कैसे टाइप में है। हाँ, ये कैसे चमकत हे तेन ला। हाँ, पूरे में गोल्डन कलर के मोती है, फिर एमन में जरी है, स्टोन है, बहुत हैवी है, बहुत ज्यादा हैवी है। ये देखो पूरा स्टोन, पूरा आप मन ला दिखा। खाटी लगत एकदम। हे ही बहुत सुंदर है। हाँ। काबर कि अक्सर गोल्डन में रहिथे, मतलब रेड और गोल्डन, ये सिल्वर कलर में कुछ हट के हेवे, कैसे? ये पर बता दे संगवारी हो, ये वाले जो चॉइस है, मोर चॉइस के रहिसे। है ना, मोर पति देव चॉइस करे रहे एला। और मम्मी हाँ लेतिस, यहाँ पे जूड़ा के पास बहुत सारे स्टोन लगे रहथे, कबा साइड साइड से आथे ना, तो ओला मैं जानबूझ के नहीं ले हों, काबर कि एक ही जगह में स्टोन आके रखा चाहिए, तो फिर ऐसे जूड़ा बनावे त हालत बेंड हो जाती है ना। और एमा लगे है इसे घंटी। ये बहुत अच्छा लगथे मोला। और फंस गए पूरा, वो दे। ये बहुत अच्छा लगथे, एकर जो झालर है ना, मोला बहुत ले चल, शर्मा के देखा लजवंती बाई। ये। तो ये देखो संगवारी हो, कैसे लागत है मोर चुनरी अपन कमर में। एला इसे आप मन ह मोर करवा चौथ में पहिने देखे हो, है ना? हर एक करवा चौथ में पहनत हो एला मैं ह। और तीज में तो नहीं पहन सकूं, काकि तीज में अपन मइके में चल दे रहत हो। ये साल पता नहीं। ए साल तो इंजर ही देखथन, पहिनथन नहीं पहिने। नहीं तो ले सब मोर मइके धर के लेगहूँ। अब मइके कहाँ जा पाबे? चला देखथन, वक्त बताही। चलो आने दो तीजा को। तो ये देखो मोर चुन्नी कैसे लगी संगवारी हो, कमेंट में बताहू। ठीक है संगवारी हो, एक ठो अउ चीज रहिसे, तेला मैं भुलावत रहे हूँ, जेला पति देव याद दिलाइसे। तो ये देखो, ये हरे मोर घाघरा के लटकन हरे, है ना? जो कि एला हाथ में पहने रहिसे चूड़ी में, है ना? चूड़ी पहने रहिस ना? या घाघरा हरे? हैं? नहीं, एला कलीरा जैसे ना हाथ में ऐसे मैं पहने रहे हूँ अपन शादी में। काबर कि एला मैं जानबूझ के वैसी ले रहे हूँ कि लटकन के भी काम आ सकथे और मोर शादी में भी काम आ सकथे। और कितना में ले रही है? 200 रुपए में। 200 रुपए में? बढ़िया जी। तो संगवारी हो, 200 रुपए में ले रहे हूँ एला, बहुत सुंदर दिखथे। एक ठो 100 रुपया पड़िस मतलब। एक ठो 100 रुपया पड़िस। तो संगवारी हो, ये भी वेलवेट के ही हरे। ये वेलवेट, जैसे मोर घाघरा वेलवेट हरे ना, ओकरे हिसाब से ले रहे हूँ। ये वेलवेट के ही हरे और पूरा स्टोन है। एला देखो, पास में ही देखो आप मन ह। दिखत ना, चमकत है। चमकत ना? एकदम हीरा मोती जड़ा है, तसने दिखत है। 200 रुपया में जड़ाबे करही ना जी। हाँ, देख लो बीबी के प्यार। तो संगवारी हो, गर्मी बहुत है ना। जब मोर ला पोस सकथस, त मैं काबर तोला नहीं पोस सकूं, हैं? हाँ। चल। संगवारी हो, आज के वीडियो बस अतने धुरिया तक रहिसे। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, कमेंट और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और हाँ संगवारी हो, कौन सा सबसे अच्छा लगिसे, मोर शादी के जोड़ा कि शादी के लहंगा? अगर दोनों अच्छा लगे होही तो दोनों अच्छा लगे करके हाँ संगवारी हो, आप मन ब्लाउज ला गौर करके जरूर देखो। अगर यहाँ तक देख डरे हो और नहीं देखे हो ब्लाउज में का मिस्टेक है, तेला फिर से जाके देखो, है ना। अगर का मिस्टेक है कमेंट करके जरूर बताओ, है ना। तो ठीक है संगवारी हो, फिर से मिलबो हमन एक नए व्लॉग के साथ में। काबर की अब मान लीजिए आप मन ला समझ नहीं आए का मिस्टेक है करके, अउ अपन क्वेश्चन करो कि का मिस्टेक है बताओ दीदी करके, तो एक अलग से व्लॉग बना के आप मन ला बताबो, ठीक है। तो दो हमन ला विदा, बहुत ज्यादा रात हो गए, अब 11:30 हो गए। बहुत ज्यादा गर्मी लगत है, तो एक पोछा पाछी करत है हमन एक दूसरा के। काबर की संगवारी हो, पंखा बंद करके हाँ, ये देखो पंखा बंद कर दे हैं, एग्जॉस्ट भी बंद और कूलर भी बंद, सब चीज बंद। पंखा बंद करके एकर बाद में हम शूटिंग करत हन, काबर की आप मन के पास बेवजह वाले नॉइस मत आए, कूलर वो पंखा के, है ना। हमरे मन के बस आवाज आए, एकरे कारण। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय, गुड नाइट, तो जो जो फॉर्मेलिटी वाला कर दो, वो लाइक कमेंट सब्सक्राइब कर दो। लाइक करके सब्सक्राइब लिखाई, हाँ। हाँ, तो अभी दो विदा, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मिस you, हाँ, यही बोलत रहे। Love you, bye bye.